अरे घूंघट उंघट हटाइबो। अब हमारा तहरा बीच में घूंघट के कौन काम बा? काहे मन उदास कइल बाड़ू? अब का देरी काहे ऐसे करते हो? चल आप सुतल जा। अपन हाथ पैर तनी तमीज में राखी। नहीं की बोलत एकर मतलब कुछ ना कि मतलब कि जौन मन तन रोगा करे। अरे तू हमर मेहरानू हो, तारा के छुअब ना तो के मेहरानू हनी देखा तोहर नौकर हनी। नौकर बन के बन की जौन कहब तौन हम करेब। ऐसे काहे बोलत तड़ी? कैसे बोली? तोहर गोड़ हाथ पे गिरी? गुलामी करे आइल बनी हम। अरे तू हमरा से शादी कइले न बाड़ू? शादी कइले बनी जैसे लागत है कि तोहरा के नौकर बन के बनी। शादी करल बड़ त बड़का एहसान कर देले बड़ हमरा ऊपर। अरे ओती घड़ी तो बड़ा बढ़िया से हमरा से शादी कइलू हु। ओती घड़ी शादी कइली हम ना जानी कि तोहरा अंदर इतना छल कपट भरल बा। हमारा बाप के पैसा खातिर का से का तू लोग बोल देले जे तार माई ले ले तार घर ले ले सब। तो का चाहतड़ू? हमरा से चाहता बानी बस हमार से अलग रह तू। ना तो तोहर हमारे से रिश्ता बना हमार तरह से कोनो रिश्ता बा। कोनो तू सुत आराम कर। कहत नहीं हथौ दूर रख। अरे सुत। ठीक बा हम ना छुअब, तू सुत। कहां ए जी सुत रहल बा? जाके बहरी सुत। ए जी ना सुत। ए जी ई हमर बाप के दिहल तार कमाई के ना होवे के तार के जी को हम सुते देहब। ठीक बा तू एजा सुता, हम जाता नहीं बहरे सुत। हम कैसे बताई कि कौरा मजबूरी में हम जिया तारे। कैसे हम उनकरा के इतना शब्द बोल देनी? का सोचो तो ये न हमरा बारे में। का भगवान कौने कलम से हमर किस्मत लिख ले हवा। पानी लियाई। पानी का लियाई? कुल काम हम ही करतनी। एगो ऊ बछिनिया कुलक्षिनिया भी अनुमा से के मुसो ना पैदा कइला। काहे ऐसे बोलतानी? आज तक एगो लइका पैदा कइलस जी। भगवान के जानू का चिंता करे? बताओ वारिस हमनी के घर के कैसे बढ़ी? का करे के ना बोलो? पुता ना खिलावे के हमनी के उम्र ह। तो का कइले आए? जइया लुडो ख जाए के तहिया का खिलावे के? अरे खेलाइबु नु हो होई नु 2 वर्ष ना 5 वर्ष में होई नु का चिंता कइले बरु आए? ऐसन पतो सुंदर आइल बिया। का लेकिन रोले एगो हम बात बता दी। का? हमरो से ये एगो बात कहल चाहतनी ना। दा पानी पानी जे लेके आवतड़ू हैं? अरे ओरे पछिन आज के लइका ना पैदा के हमरा के नातू ना खिलावे के मिलल हैं? करे करे छोड़ दे का छोड़ दीजिए? आज तक एगो नातू पैदा तो ही के दिया खिलाई। आज ने बता बुढ़िया काहे नहीं कि अपन बेटा के दूसर बियाह करके हमरा के बुढ़िया कहबे? बता कहि तोरा के हम तू हमरा के बुढ़िया कहबे? आज के बाद अगर हम हाथ उठलू हमरा पर त धक मुंह अरे त धक देहब। ले लड़ते ना यही बात पर आज हम अपन लइका के बियाह क के लिए रोवा देख ली ना बियाह कर। यही बात पर बियाह क के लिए आ उ पैदा क के हमरा के पोता दी हम खिलाई। तू देखत रह। ओए देखो ओए एदिके बिया तमाशा। ये निरंजन बेटा। ये दादा तो का कहल चाहत हो सुतन की? बताओ को हम सब। नहीं खिचात बात सुन ले। हमारो तबीयत खराब रहता तू बियाह कर ले। कैसे कैसे बियाह कर लेबे? मेहरानू हमरा बटल भी त दूसर शादी करी। अरे वो बिया कुलक्षणिया कौना काम के भी बताओ तोरा भी ठेकत है नहीं के तोर से बोलत है नहीं के मन से उतना अरे यहाँ पे कोनो चीज के ऊपर दिमाग में ढुकल बे, ऐसे उ नहीं के कुछ करत। एक कोनो चीज का हम जानत नहीं कि ठीक बा ए बेरा चल ये करल सुंदर बहुत खूब सुंदर मिल जाई लड़की आ देखले बानी हम मिली का। अरे हमार सुंदर से कौन काम बा? आए एगो मेहरानू बटल ले बिया अब तो बड़ी मान लड़की संस्कारी एकरा जैसा ना हो तो सास ले मुंह लड़ावत चली। बुझाई लो पतिवार्ता मिली उ तोरा केतना मानी जानी नु तू ओकरा के भुला जेबे। अरे उ का कही बियाह कर ले तो उ कुछ ना कही उ का कही? जब ठेकही नहीं खेदे तना बोलते भी ना बतियाते भी ना तोरा के ढंग से खाना खियावत। जा से जौन बुझाई तौन कर से हमरा से अब चल अब बैठ जी रेज के चल चल चल। कैसे बताई कि हमरा अंदर कौन कमी बावे? काहे उनकर संगे मम्मी जी संगे बाबूजी संगे हर कोई संगे ऐसा हमरा दुश्मन मतीन व्यवहार करे के पड़ता। हे भगवान कैसा हुए घर में दूसर लड़की के भेज दा। ई कैसा शादी करे खातिर राजी हो जा। से बढ़िया हमरा खातिर कुछ ना होगी। बस वहाँ के राजी हो जाए शादी करे खातिर। कैसा हुए घर के बन से आगे बढ़ जाओ जौन मम्मी जी के सपना बा पूरा हो जाए। हम हर कलंक हर दुख सहे खातिर तैयार बानी भगवान जी।
हमके कोई बांझी कहो चाहे कुलक्षणी कहो सब सुने पर हम तैयार बानी। बस ये घर के वंश आगे बढ़ा दे। नजर न तो लागे आगे के सिंहरावा ले ले आमा बाड़ी वाह बुढ़िया बा, आखिर तो पत्ता उतारिए ले लिस ना। अरे हम तो नहीं कतना से पत्ता आई बड़ी। देख ले मुंह फाड़ के देख ले, आंख फाड़ के देख ले। अरे कतना नजर न तो लागो ना तो लोढ़ा ना होइन कतना उतार लेबू ना तो हमारा मत ना पता हो खोज पाई। अच्छा बीच में टांग एकर लड़ाओ जरूरी रहुए बछनी है। हम रौरो से भाग रहे बना ले खूब बढ़िया से। ले ले आमा बाड़ी खा मुंह चिकरा चिकरा गा रहल बे। देखत नहीं तो देखत ना बानी कि तोरा के कितना पोता खिला के सुख देख लिए तोरा ना सुंदर आ उ पोता पैदा क के दी हम खिलाइम गोदी में आवो दिन ना तोरा मुंह में करी के पोत दियनी नु हमरो नाम ना बुढ़िया। अगर ना तो खिला पलिस तो वो दिन हम अपने हाथ में तोरा मुंह में कर के पोते। चैलेंज चैलेंज चल ठीक बा। अरे हमार पति हमार हवन हे छिपकलिया के फुटबॉल का बाहर भी पति नु हां हमार लइका ह हम जन्मइले बानी आऊ ठतड़ी चल कन्या चल बबुआ चल। अरे दुल्हा ही ले हम आवत के बाद में। अरे एजी का करे रोवनी ह कहाँ जाई? कहां जे जकरा के लिया कराइल बनी ओकरा के यहां जे के एजी का करे अब आवतनी। पहले के मेहरान तू ही ना हमार बाड़ू। त पहिले के बानी लेकिन ई रोवा भूल गइल बानी कि रौरा हमरा पे कोनो हक नहीं खे। काहे हक नहीं खे? कैसन हक बउए? अरे पहले के हमार मेहरान तू ही बाड़ू, तोरे से हम प्यार कइले बानी। प्यार कइले बाद का करी? आरती तुम उतारी तो धार घर वाला शादी कइले हम तो हम कॉल लेले बानी। जा घर वाला कहत बन शहरत मना के जा मनावा। अब कह जी को उठे ले आइल हड़ा। हम तारे क्यों सुतम? कहा के नीचे से उतर जा। बार बार तार के बार मन मना कहते ना कि पलंग पर मत चढ़ा। ये हमर बाबू हमरा के देले बन बस ये हमारे बाबू और दूसरा के नहीं खे ना सुती है जी हम। ना जी ले निकल जा। ठीक है जौन कहते तो नहीं हम। हे भगवान कैसे हम दोनों के रिश्ता में प्यार बनैले रही है। हमारे डांट और नफरत से ही सही लेकिन हम बहुत प्यार करेला उनकरा के बहुत मानेला। हम भी जाना तरीके अपन करेजा पे पत्थर कैसे रख ले बानी कैसे उनकरा के दूसरा औरत संगे शेयर कर तारी कैसे हम भेजता नहीं बस कैसे हुए घर के वारिस देता बस कैसे। अब जगह ले बोलू। हाँ जी जी आप दीदी के यहाँ ना गई? अरे दीदी के कहाँ गई हो गई रही उन्हें घूमे तो वजह तक नींद लगला उन्हें सोच उन्हें बहारी है। ए जी हमरा से तो पहले दीदी बानी नु रउआ दीदी के यहाँ गोइल फर्ज बाटे। अरे दीदी के यहाँ गई रही उ तो डांट के पहले ही भगा देता रही हम का करी। ए जी दीदी काहे ऐसे करी ना? अब का जन काहे करत रही हमार तो दिमाग नहीं के काम करत ऐसे कि हमारा से प्यार कैली शादी भी बढ़िया से कैली बाकी आज सुते के समय में हमारा के डांट डांट के भगावत रहली। चली जाए दी कोनो बात ना हम आगुल बानी हम सब ठीक बाकी कर माई बाबू के चलते शादी फिर करे के पड़ल। चलो सुतल जा हमनी के। हाँ। सावत कहे कि हमर मरद के छिनकाइल बड़ी हमरा से मोह माया लगावे खातिर पैर छुए हमारा आवताड़ी ना दीदी ऐसा कोनो बात दीदी कहले तो तोर जबान खींच ले हब। एक तो हमार मरद के हड़प के रखला से ऊपर से आवत ये पैर छुए खातिर पूजा भंग के रख दिहलस। एगो बात जाने लीस दूसर मेहरारू के हमनी के समाज में का कहल जाला ओकरा के एगो बेसिया के नाम दिहल जाला और तू घर खातिर उहे बाड़ीस। ऐसा बात मत बोली हमरे साथ हम अपना मने थोड़ी ना आइल बनी। मने नहीं खिसाल तो तोरा तो ही पता रहे ना कि नहीं ओकर शादी हो चुकल बा। हमरो माई बाबू बियाह कइले बा कोनो भाग के नहीं किनवाइल कि रहू हमके बेसिया कहतनी तो भाग के नहीं खिसाल तो प्यारी बन अपना माँ जी खातिर अपना मर्द खातिर हमरा खातिर कुछ नहीं खिस तू हमरा खातिर एगो बेसिया कहल जाला। तू कबो औरत ना बन सकेली सन और तू का जानता है हमार खुशी छीन के तू कबो खुश रह जी कबो खुश ना रहबे। तू का जानता है दूसरे के खुशी छीन के खुश रह जीबे कबो ना रहबे। तू एगो दूसर बीबी एगो मेहरार को रहते दूसर बीबी आइल सन ना। हां का बोलतन जो हकीकत पता नहीं बोलतनी का बुझात नहीं कि हमरा सब बुझ
देखिए समझ में आओ तो हां रहा 2 दिन के आई लेके खाते मेरे पे थप्पड़ चला देनी उल्टा सब क्या करता हूं ई मां बने वाली बिया मां बने वाले पे तो क्या करी हो मिठाई बाटी पूरा गांव में जाके मिठाई में बात जबान सही करके बोलो अरे बाप रे बाप आज बड़ा मोह लागत है तारा के जाए तो भाई हम तोरा से माफी मांगत हनी हमको ऐसा ना बोले के चाहिए बाकी हम बहुत खुश बानी हमारे घर में भी एगो बबुआ खेली तो लाख लाख धन्यवाद भगवान जे हमार पुकार सुन ले लो बस एगो अर्जी औरी भगवान जी बबुआ के आवे से पहले हमार आँख बस खुला रखिए हम बेघर के लोगों के कितना मन दुखित कर देते और ये पिटवा मम्मी जी का बोले जी का धर तो अरे तन के से सब रखा सब ठीक हो जाएगा सुना तानी जी अरे देखी ना मम्मी बची के तू हट हमर पुत्र भी ले हम करता कन्या ए मम्मी जी इनके हॉस्पिटल में लेके चली ना अरे भाई ए छोटे देखो तेरे इनका दर्द कबर से तू आके जब मुंह दिखाओ तड़े अपन कैंसर होला सरिता हे भगवान हमर मेहरानी में कैंसर फैल बा हमारा पता नहीं कि हमरा से कतरा छिप होइले भाई हाय कोई बताओ यही के चलते ना हमारा संग उल्टा सीधा बोलत रही जानबूझ के भी तो शादी हमारी करवाइले बड़ी हमरा से कोनो बात नहीं के छिपौल हम जात नहीं अभी उनका सुई दवाई करवाई भो शादी बन गई अरे हमर बाबू रे हमर पता आ गई तोरा शरम आव रे कुला छनी शरम आव तोरा काहे मुंह छुपाव तड़े ओने काहे मुंह कर तड़े रे कुला छनी मछनिया रे देख ले पोता खेला लेनी तोरा लाज लागो आज हमर दिन आइल बा करी खाए करा मुंह में पोते के ये बार ना तोरा के पोते देनी तू देखत रहो ए अम्मा जी दीदी के रोरम मत बोली दीदी के रोरम मत बोली कितना हमर नात बढ़ में बाबू का देने बाबू का देने कहां बाटे तू काहे हमरा के ना बताओलू हम तोर होइसन बीमारी बा बताओ हां चलो तोरा के डॉक्टर के धर है ओए देखिए क्या खड़ा कर दिया धर है अरे मम्मी जी फायदा नहीं के दीदी ले ले चलो चलो हमके बबुआ के करम गोदी में दे दे बबुआ के तो गोदी में दे बबुआ के ई तो खुदे मरे वाली बाड़ी अरे माई तारा के ना पता ले पर कैंसर बाटे हमनी के छिपा कोई सर काम कइले बाड़ी ई का कन्या एक कन्या अरे बाबा हमरा से पहले काहे न बताइले तोरा के ना बताओले रे ले बेटी ए बेटी हमरे के तोरे बबुआ बा मम्मी जी हमके माफ कर दो ना बेटी हम मम्मी जी हमके माफ कर कितना झूठ हमरा से बोलिए बताओ पहले तारा बताओ खाई हम दवाई करेंगे ए बेटा छोड़िए के लेके चलो हॉस्पिटल में बचा लेके चल मेरे बेटा अब कोनो फायदा नहीं के मम्मी जी ठीक हो तू सब्र कर हम तेरा अस्पताल में ले चल अरे उठ रे ये बाबा लेके चल हॉस्पिटल है ये बाबा कहानी के बोलत रे का बोली रे ये बाबा ये कन्या अरे इतना तने दिन के लिए कर रहे रे ई तो झूठ का सब ना हो सकेला बेटी हमके माफ कर दिए रे हम बहुत बड़ गलती कर दे बेटी हमके तो माफ कर दिए बेटी चले ना रहा हम कहां ले जाए हम तार दीदी रही थी ऐसे मत कर हमरा के भगवान को माफ ना करिया एगो बेटी के हम दर्द ना सुन पैनी का अपन बताइबो काहे ना कइलो कन्या हमरा के छिपा के
आई गाय न बदलो बेटा बहुत बढ़िया रही समझ रहुए हम इतना सोना जैसा बेटी के इतना ताना मरनी क्यों ना बोलनी हमके भगवान कभी माफ ना करियन बेटी बेटी कहत रही बूढ़ी के कैसे एकरा पर अत्याचार मत कर। हम का जाना तो हमारे से सब बच्चे भागे रखल नहीं अपन बात बताओ रही तो हई बात रो बात बेटी तो का करबो जन होके करे तोन भाई हमके माफ कर दिया याद चुप रह यार तोन भाई बता रहे बता तो ना रे पगलिया लेके वहाँ सबके बोला ठीक बा हम सब अब वो खावे चाहते